नमस्कार प्रणाम समस्त भोजपुरिया श्रोता समाज के। हम भोजपुरी राइटर एवं गायक मनीष मतलबी तो समस्त भोजपुरिया श्रोता समाज से ई बतावे में आज बहुत खुशी हो रहल बा कि पावरफुल पवन सिंह जी के गाना के एगो गाना वहाँ के गईले रहनिया, वही गाना के अपना से गावल गईल बा। तो रउरा सब जैसे पावरफुल पवन सिंह जी के गाना के सुन के दुलार प्यार आशीर्वाद दहनी, वैसे ही हमरो गाना सुनी आ दुलार प्यार आशीर्वाद दी। हम भोजपुरी कलाकार राइटर एवं गायक मनीष मतलबी समस्त भोजपुरिया श्रोता समाज से ये रिक्वेस्ट करें कि रउरा सब जैसे पावरफुल पवन सिंह जी पर अपन फुल दुलार प्यार आशीर्वाद बरसैनी, वैसे ही एहू गाना पर अपन दुलार प्यार आशीर्वाद बरसाई। पियला हीरोइन पिया हो।